राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सो सारे? बच रहे हो गर्मी तै? जाड्डा पाला कहण होगी थी। तो आग बरसै है, कितने क बचांगे? मिला बकरा की माँ तू ही ताई खैर मनावेगी। अर कितोड़ो कितोड़ो बरसण नै हो रह्या सै, आड़ै तो जमा करड़ा काम कर राख्या है। ट्यूबवेल चालण लाग रह्या स्यामी, एक बार यो खोल्या था जंगला, कसूती बळदी आई न्यू भीतर तै एकदम बाहर तै, तो बंद कर दिया उल्टा ए, वो उसका सहारा धर दिया फिर झांकी का। तो 1 घंटा कर लिया आराम, 2 बजे बंद करी थी केरा लाइव। हाँ, अर 1 घंटा लोट ली, बज रहे हैं पूरे 3। तो इब बाहर तो बोलदा सुणै है और कोई भी आ रह्या है, मेरे ख्याल में एकला तो के बोला था, तो चा का रुक्का आण हो रह्या है। तो हम अपनी वीडियो भी शुरू कर ल्यां, फिर साथ साथ या भी बन जाएगी। वो जाके मैं इसने संभालूंगी और सानी काट दूँ, 4 बजे फिर या लाइट जावेगी, फिर चा पाणी बनाऊंगी। ताता पाणी, ताता पाणी को सूखे सा सीला पाणी एक बार तो पी लिया, वो प्या के गया था साहिल। ओली पचोली बोलण लग गया तो शुरू में ही, के दिक्कत हो रही है। और काम कर लिया इब। इस सूट का रंग कोनी आंदा वीडियो में, कत्ती जमाए ऊसा सा यो फीका, इस बरगा ऐसा ला ल्यो। हाँ, दो कप चा बना दूं? ठीक सै, कुण आ रहा है? अच्छा। अरे, इब तो मैं तो कर रही सूं, लाइव कोनी। वीडियो शुरू करी है, मैं तो 2 बजे काट दी थी, इब तो उठी सूं आराम करके। हाँ, बनाऊं सूं। इसके लिए लाइव चल रही हूँ, बीबी ने कहा, बतेरी बार बतला ली, बंद कर दे बीच में। तो भाई, चा बना ल्यां पहले, सानी ने पाछा काटांगे ले। पहले चा दियो मैं एक बरू ना, हाँ, फिर काम करांगे। और के मैं के लड़ गया बेरा ना, माछर मुच्छर इसे कसूते लड़ ज्या सै। इसी आग बरसै, इसमें माछर कितना जाड़ भीतर तो कोनी, बाहर सै। गोरी में खाट घाल की सो गया सांझ काले। बोल्या, दोनों ट्यूबवेल चाल रहे हैं, अर आड़ै तो बोल्या, वो भी दिखदा रहेगा, चलदा रह, यो तो जम धोरै सै ही, संभाल दूंगा। बोल्या, रात में लाइट आओगी 12 बजे, ट्रैक्टर बंद कर आऊंगा, अर बोल्या, ट्यूबवेल चलदा कर आऊंगा, अर फिर सो जाऊंगा। तड़के देखूं तो दादी वाला कमरा में सुत्या, साकल बंद उसकी गेट की। मैं तो वही धोली देख दी। मैं कहा, तू इतना कर गई सर, इतने इसने बंद कर दे। मैं कहा, रुके रख के मारे हो, और फिर कोई दिखाई दी सो गया उल्टा ए बारने। फिर मैं कहा, पंखा सा चल रहा सै, जब देखा तो भीतर सुत्या पड़्या है। बोल्या, मैं तो रात नै आ लिया उल्टा, माछरां ने खा लिया उड़ै गोरी को सुत्ता, तो खेत में तो माछर हुआ ही सै। तो ये बत्ते कम कर ल्यूं, मड़े से काम कर ल्यां, चा बना ल्यां। बात करदी करदी आ गया था फिर चा का रुक्का। फिर मैं कहा ले चल सानी पाछा काटांगे, पहले चाय बना दूं। बोल्या, चा बना दे तो दो कप। ठीक सै, मैं कहा बनाऊं सूं। तो यो नाप की गेर लिया करूं दूध, फिर वा घणी बनदी, फिर वा गेरनी पड़े। तो इसतै अच्छा अपना इतनी ही बना ले जितनी भाई जरूरत हो। 1 कप तो पाणी चढ़ा दिया था, 3 कप बनाने थे जणू, दो उनके एक मेरा, और 2 कप दूध गेर दिए थे। चीनी पत्ती अपने गेर की न और बना दी थी फिर। चल मखा यो काम भी होण करण का है सै। पहले इसने कर ल्यां, मखा पाछे दूसरा कर ल्यांगे। सारे करने सैं मखा इब। और 3 बजे, 3:30 तकरीबन होए जा है टेम। किमे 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 छोटे मोटे कामां का, चाट चूट छड़ानी, डांगर संभालने, हरया परया काटना। और आग इतनी बरसै सै जिसकी कोई हद नहीं। बाहर लिकड़ के ल्यावां बस करड़ा काम हो गया है गर्मी में। क्यों भीतर ठंडक में रहां और बाहर ने फिर खुला काम पड़दा पावे, आपा गर्मी लागे फिर। तो आड़ै पाँच चार उबाल ले के इसमें और फिर छान दी थी। मंदा करके छोड़ दिया था, तेज में तो फिर यो लाग जा लकड़न, उबाल आने तै पहले ही। तो कोई तेज लाइट हो तो एक पर भी राख दूँ, थोड़ी मंदी हो तो दो पर राख दूँ, न्यू करके न उबाल ल्यां। तो मेरी तो छाण की धर दी थी मग में, अर उनकी घाल ली कपाह म्ह, मग में के, हाँ, डोली में घाली थी। अर इस में टेक दी, मखा जुआर काट की ना, अर फेर आके पीऊंगी, इतना मखा पीण के सी भी हो जाएगी, अर वा भी कट जाएगी। फेर बिजली का इसा ए भरोसा हो है, चली जा मन करे, आंधी उंधी आ जा, मौसम खराब हो जा तो एकदम काट ए दें सैं। तो यो घाम दिखाऊं थी, कितना सुथरा चसण लाग रहा है माए जौर का। फिर दे की चाऊ नर मखा ले भी और काट दूं। एक गहरा सा तो धरया था इसका मैं बासी का वो, अर इसा सूख जा जमा पाती बन जाए उनकी, छाया में पड़े पड़े की बन जाए जमाए सूख की न। अर एक यो था गद्दा, एक ओड बर आ जा, तड़के आ जा, दो सांझ का आ जा, तो तीनां में उनका काम चल जाए। एक एक बर दोनों टेमी चाट मिल जा, एक एक बर हरया भरया मिल जा। अर इसमें हरया घणा सै अर जुआर थोड़ी सै। वा बोल्या करैं जो शुगर गरेज वा सै या। तो चलो मखा हरया भी काम आण का, इस दोनों चीज रल की न सुथरी सानी हो जाए। इसका डाकला हो कसूता मोटा, जमाए गंडे के सा मोटा हो रहा है एक आधा तो। तो वो एकली तो फिर उसकी खिंडी खिंडी सानी रहवै। अर ये हरया मुँह मिल जा ना, सामक सै निरा। फिर सानी सुथरी बन जा, दाऊ राजी होके खा ले, निरी तो पड़दी कोनी। तूड़ी में ही मिला है, फिर खा लें फिर भी। निरी तो कच्ची जुआर नहीं हो सक, घणी ठीक भी ना हो, पेट चलदा फिरै फिर। अर छिक भी तावली ले हैं। निरी गेरण लाग जा, पाछले साल गेरी थी, सारे किल्ले में बो रखी थी जब, तो निरी अब रोटी काट काट के न ले आंदे, बोला कोई दिन निरी गेर दिया। कती हरी काची सानी ने भी बगाण लागी, हफ्ता 10 दिन खा के न। तो इन्हें तो अच्छा लागा चून, चून बता हरया के गेला पकड़त। हरया हो जब तो न्यू सोचा माणस भी क्यों चून का ढोवा लाया, इब हरे तै काम चल जाएगा। अर दो बार फिर भी लागे ले साल में, एक बार तो बरसीम खत्म हो, बरसीम तो कत गले हरया हो ले सै। इस टाइम में जुआर खत्म हो ना, जब बरसीम बारी हो, जुआर तो इब खत्म हो लेगी, धाना धोरै। धाना तो पहले बेशक, अर फिर दिवाली तो भी कई दिन पाछे बुएगी ना, बुएगी को, बू तो जागी होगी बरसीम, उसमें घणा लेट हो जाए है। तो अड़ बात बात में सानी काट दी सै मन्नै, अर फिर चली गई अपनी चाह पीण। चाह पी, एक रोटी खाई और फिर आई आड़ै शेड में। मखा ल्या म्हैंस्यां नै और संभाल ल्यूं, के कुछ कर रही सै, इसनै देखा मखा बीमार नै। तो इसका पाया सिर में ताप चढ़्या, ना तो पाणी पीवै थी काल, ना जुगाड़ै थी, कुछ नहीं करै थी। फिर सांझ के फिर डॉक्टर बुलाया, जब उसने देख्या कि न, मखा बेटा के जुल्म हो रहा सै, ठीक को होंदी न। मखा म्हैंस, बोले आंटी बुखार सै, सिर में चढ़ रहा है, 104 सै। तो बीच में एक दिन, दो दिन तो रही सै या ठीक, अर उल्टा फेर चढ़ गया। अर फिर ज्ञान बिना हो ज्या सारे काम। हमनै बेरा नहीं कोई सन भी क्यां का। बोले एक था काणा और एक था कुब्बा, दो घर डूब देख कर डूब्या। वो हो रहा है। पशुआं के बारे में ज्ञान कोनी कोई सन भी। ठीक सै कि यो बीमार सै, के हो रहा सै, हाथ लाला देख लिया, कड़ में भी देख लिया, काना का भी देख लिया, सारे डांगर एक से लागे, को बेरा पटै न। तो बिना बेरा भी आधी गड़बड़ होई रह सै आधी बार तो। तो या पाणी को ना पी रही थी तड़कियां की। मखा ल्या इसनै वो फेर धर दूं। एक बाल्टी धरी थी आड़ै तड़के, इसनै प्याण खातर धरी थी वाए। इसनै तो फेर वो ही काम करया, मुंह डबोवै, आधा डबो दे अर फिर फुड़ फुड़ करण लाग ज्या। को पीवण में आंटी, यो बुखार करड़ा बहुत हो सै। मखा भाई चढ़ै क्यों सै यो? बोले यो कोई माखी मुखी लड़ै सै आंटी, उस तै चढ़ै है। अर इसा चढ़ ज्या सिर में क डांगर पागल भी हो ज्या। मखा तो पागल बरगा ए ब्योंत हो रहा है भाई इसका। एक लो मुंह ये होठ से लटक रहे हैं, एक लो की आंख जमा छोटी पड़ रही है, उसमें के हो रहा है? अर न्यू पाणी पींदी ना, मखा चरदी ना, तो सारा दिन किया न्यू ही बैठी सै। बोल्या ना, इब आराम हो जाएगा, 24 घंटे में दिखेगा आराम तो आंटी। बोल्या मखा भाई 24 में दिख जाओ, हो जाओ। मखा झोटी का नाश हो गया मखा कती जमा, और तो किम देखी जा बुखार बुखुर तो मखा। तो फिर ला के गया सै वो सांझ के, कै बजे की बात होंगी, 6-7 बजे की बात सै। हाँ, जब ला के गया सै तो मैं आड़ै डॉक्टर आ रहा था, जब लाग रही थी चौंकण। मखा चाल बाहर, ओड़ पर मौसम बहुत बढ़िया हो जाए बाहर। बाल चाल सही तो। मखा ना आड़ै भीतर खड़ी खड़ी कोनी छौंकदी, चाल मखा उड़ै छौंकांगे, रंजी आगी चूंचां नै बेहूंगी, इतना ही टेम लागै सै। अर खुली चुल्ह की चीज लागै भी बढ़िया सै, कुकर आली तै कि भाई इस तै खुली बना ल्या चाहे तो भी गैस गास पे, इंडक्शन पे, इसी कोनी लागदी चूल्हे पर की। तो एक काम करूँ भी, छौंक छांक के ना, अर फेर उड़ै डॉक्टर धोरै जा खड़ी हूँ, उसनै बूझण लाग ज्या कि मैं फेर इसनै रोड़ ज्या, फेर उस धोरै जा खड़ी हूँ। मखा दोनों काम हो जाएंगे साथ साथ। इब उसनै भी क्यूकर छोड़ै, बूझणा भी पड़ै डांगर खातर भी, के तकलीफ सै, के दिक्कत सै, क्यों होया सै, क्यूकर ठीक होवै, कद ठीक होवै, हजार सवाल हो ज्या सै। अर असल बेरा किसनै हो सै अर बीमारियां का? इसा ये डॉक्टरां नै बेरा लागै है, न्यू मान ले भाई, तुक्के से इनके लागै हैं। और माणस तो अपणा बोल के बता दे, भाई मेरै या दिक्कत सै, या तकलीफ सै, डांगर का बेरा भी के लागै, आधी दिक्कत तो न्यू हो जा है। तो और कढ़ी छौंक दी मन्नै जी, सही तेज आंच बढ़गी थी, सलगा के छोड़ के गई थी, डेगची ऊपर धर गई थी, मखा इतनै सलगैगी ना, इतनै चाल मखा डॉक्टर धोरै खड़ी हो ले। आई तो या तो इतनी बळदी पाई नी, जो मां धुम्मा उठदा पाया तेल में तै भी। फेर साइड दे गेर के जीरा अर प्याज टमाटर कट्ठे, अर फेर सारा गेर दिया मसाला घोल के पाणी में, फेर सीत में घोल राख्या था चून कढ़ी का, वो गेर दिया। अर फेर गेर दिया कोंदरा, कोंदरा दिया था बहू नै, बेबे का बडली नै। तो एक दिन तो बनाया रहता उसका, और आज कढ़ी में गेर लिया, और एक बरखा और रह गया, किस चीज में गेरूंगी उसनै। तीन बर का काम चला दिया उसनै कोंदरा नै। इन दिनां में तो बागड़ बुगड़ में ही पावै सै, अपणै तो इतोड़ तो कोनी पांदे। जड़ै धान की खेती हो सै उड़ै तो किम्मै भी चीज कोनी पावै, हरया परया पावै ना, और के मानै बस यही ख्याख्या में बेशक पा जाओ। तो कढ़ी बण गई थी, मखा ले इतनै थोड़ी सी बार और रंध ले, चून बेहूं इतनै, चून ठा ल्याई थी फेर मैं। अर बेह ल्यूं मखा इसनै भी आड़ै बैठ के, अर फेर शायद एक धर के ना 5-7 मिनट, अर फेर रोटी बना ल्यूंगी मखा। थोड़ा दाऊं मुलायम सा हो जा, सेट हो जा दाऊं, थोड़ी बार छोड़ण में। अर बेंट ला के न बैठ गई, अर फेर सेधण लाग गई या। मखा तो काढ़ी कोनी, काढ़नी पड़ेगी मखा। पाछै काढ़ी फेर कई बार पाछै रोटी पोण लाग लीजिए मखा ना, या तो कई बार का काम सै रोटियां का तो। अर इतनै तो मखा पेट दुखण लाग लेगा, बैठण तो पेट थोड़ा और पसर ज्या सै ना, तो टाइट घणी हो जाए या, सुहावै कोनी फेर। अर रोटी पोण लाग गई, इतनै फेर बालकां का फोन आ गया। फेर अपण तो के बानकी पोणी थी, अपण 8-10 रोटी सारी पोणी थी, छोड़ दी वो, बैठी बैठी अपणै फेर बत्ते मारी गई। पाछै पोई फेर, कैमरा ला रही थी अड़ै, मखा भाई किसकी घंटी बाजी ले देखां। फेर मखा ले चल ठाए ल्यां, रोटी तो पाछै बना ल्यांगे। अर लागी थी बस, घणी वार कोनी होई थी। तो अपणा मारदे अपणा बत्ते किम्मै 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 किम्मै, किस टेम तै किस टेम हो जाए, न्यू ना बेरा पटै फेर। फेर मखा भाई रोटी बना ल्यूं मैं भी, तम तो खा पी रहे सो, बोल्या खा पी के हम तो घूमण जा रहे हाँ। तो मखा हम भी बना ल्यां, नी अंधेरा हो जाएगा। आड़ै बिजली की मखा इसी है सै, आड़ै थाम सा दिखै ना एक, इसकै ऊपर नै खुट्टी सा, आड़ै कहूँ थी साहिल नै, मखा एक लट्टू ला दे रे आड़ै, चांदणा हो जाएगा। आओ तो न्यू तले आंगण का भी सै, तोड़ साइड का भी सै, फेर वो कमरा हो सै। बोले मेरे पै कोनी लागै, चलो ले मखा भाई, कपिल पर लुआवांगे तो कोई आओगा जब, तेरे पर नहीं लागै तो। तो आखिरी में तार की धरनी पड़ी या, रोटी पोण तै पहले सेधण लागी, न्यू तो मखा दुखी करेगी या। कढ़ी तार के धर दी थी, अर या जाली टेक दी थी इसकै ऊपर, मखा सीळी भी हो जाएगी गल गल, अर इतनै मखा रोटी भी बना दे, फेर साथ साथ खा ल्यांगे मखा सारे जणे। आड़ै बाहर बैठ के खा ली थी सारयां नै। तो भाई आ जाओ, कढ़ी रोटी खा लो। अर दूध नै कई जणे नाट ज्या हैं, अक दूध ना लिया करो कढ़ी गेल, तो आज मन्नै नहीं लिया कढ़ी गेल दूध, एकली रोटी खाई। अर लिया क्यों कोनी, आड़ै था कोनी, ना तो ले भी लियो, अर भीतर जाण की हरकत करगी। मखा खा लेनी हुई, ऊँ भी ना खाया कर कढ़ी गेल, पाछै पी लिए जाके मखा। फेर पिया पाछै, सामान सारा ठा के ल्याई ना भीतर आई जब, इतनै कई बार हो ली थी, मखा ले इब तो पी ल्यूं, ना पीवो इतनै रसाई सी कोनी आओ, जरूर तो रोटी ये कोनी खा राखी, न्यू हो जा, इसी बाण पड़ जा सै। पाछे पिया फिर आके ना, मैं कहा चलो भी टाल कर देंगे, नाटन सैं तो बालकां की माननी चाहिए ना, फिर न्यू कह दे म्हारा कहना कोनी मानना आंटी। तो चलो मखा आज नहीं पींदे। और हो भी जा है एलर्जी, मैं तो एलर्जी की मरीज सूं, एलर्जी बन भी जा है। एक बार बनी थी, कढ़ी ताई बनी थी, कढ़ी रोटी खा के सोई थी, गैल दूध, ब्याणी रहा थे जब, तो ऐसी।